अच्छा तमें ताल से जगह गुड़िया ହଁ ହଁ, ମୋ ଦୋକାନ ଦେଖିକି ତ ଜାଣିପାରୁଥିବ। तुमको लाज मारू नहीं पूरा बेपारी जना पड़छ आ ତମେ କ'ଣ କେଉଁ କମ୍ ବେପାର କରୁଛ କି? ସ୍କୁଲଟା ଆଉ କ'ଣ ବେପାର ଠାରୁ କମ୍ ହେଲାଣି? ଛୁଆଙ୍କ ଠାରୁ ଯେତିକି ପଇସା ନେଉଛ ତାକୁ ହିଁ ଦଉ ତ ଆମ ଠକାମି ସରିଯାଉଛି। କଲେଜରେ ପୂଜା ହେଲା ପଇସା ଦିଅ, ଖାତା କିଣିଲ ପଇସା ଦିଅ, ବହି କିଣ ପଇସା ଦିଅ, ୟୁନିଫର୍ମ ଦେଲ ପଇସା ଦିଅ, ସ୍କୁଲ କାହିଁ ଆସିନ ଫାଇନ୍ ଦିଅ। ହଇଓ ତମର ଏଡ଼େ ବଡ଼ ବେପାର ଥାଉ ତ ମୋ ବେପାର ଉପରେ କାହିଁ ନଜର ପକାଉଛ? हे छाड़ म से कथा हवा मुझे आसी नहीं तुम पुअर स्कूल परसेंटेज रे मार्क कम अच्छी से विषय कथा हवा हाँ बापा तुमको कही नथली सार आमको मीटिंग करने डाकिचंदी बोली तुम जाई नथला बोली सी निजे पळै आइचंती एठी। ହଁ ଆଉ ସାଙ୍ଗରେ ମାଧିଆ ଆଉ ତା ପୁଅକୁ ବି ଧରିକି ଆଇଛ ବୋଧେ। ମାଧିଆ ପୁଅ ଜୋତାଟା ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଉଛି ତ। आउ सबु स्कूल रे सबु पिलांको जोता सुंदर देखा समस्ते पॉलिश करी आउचंदी तुम पुओ खाली पॉलिश करी आसुनी। नाई बापा ए जोताटा सहीया मुझे जिते पॉलिश कल भी से असना हो जाऊँ। सांग तू यहाँ कौटू किनलु? कालिया पीसा दुकान किनी 400 टଙ୍କା कहला 350 टଙ୍କା नेला तामाने मत पटी मारदेला मोठार 500 टଙ୍କା नहीं गला। मत लगुच तो मालटा बोधे भल पड़ानी। हे से बाଳ କଥା ବନ୍ଦ କର। ଇଆଡ଼େ ସାର୍ ଆଇଛନ୍ତି କ'ଣ କଥା ହେବା କି? ହଁ ହଁ ସାର୍ ଆସୁନାହାନ୍ତି ବସନ୍ତୁ। ମୁଁ ଏଠି ବସିବାକୁ ଆସିନି। ଆଉ କ'ଣ କ୍ରିକେଟ୍ ଖେଳିବାକୁ ଆଇଛ? ଏଇଟା ମୋ ଦୋକାନ କଳିଙ୍ଗ ଷ୍ଟାଡିୟମ୍ ନୁହଁ। अरे कि फालतू लोक तुम ସେ ନାଲି ଆଖି ଆଉ କାହାର ଆଗରେ ଦେଖେଇବ? ତମ ଭଳିଆ ଲୋକ ମୋ ବାଳ ବଙ୍କା କରିବ। हयो तुम गाँव में कौ कई भल पिला ना यही दीटा बालुंगा ଆମ ଗାଁ ସୁକୁଟା ତେଲି ଝିଅ ଶିଶୁ ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ବିଦ୍ୟା ମନ୍ଦିରରେ ପାଠ ପଢ଼େ। ତାକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଆମ ଗାଁରେ ସବୁ ଗଧ। नाई बापा तुम देख मु बड़ हेले पाठ पढ़ी बहुत बड़ मनीष हेबी। ଦେଖିଲୁ ତା ପୁଅ କେତେ ବଡ଼ ମଣିଷ ହବ ବୋଲି କଥା କହୁଛି। ତୁ ବଡ଼ ମଣିଷ ହବୁ ନାହିଁ। नाई बापा मोर बड़ मनीष हवा कौन दरकार? मु बड़ हेले तुम सब संपत्ति मो नाँ करदेव। ତୋ ନାଁରେ କରିଦେବି। ତୁ କ'ଣ ମୋ ବାଳଟା ଟେକିକି ଧରିଥିଲୁ? खाली टेकी धरबी नहीं छिड़े ओपाड़ी देवी। हे हे भगवान एमितिया छुआ जन्म କରିବା ଅପେକ୍ଷା ବରଂ ଖାସୁ ହେଇଯିବା ଭଲ। ओहो एबे आउ चिंता करी कौन फायदा जदि तुम गांडी रे बथ हब ताल को तुम गांडीटा काटिदेव। हाँ छाड़ सी जा भी मुझे तुमको शेष थर लास्ट वार्निंग देवाक आई तुम पुओ द्वारा कॉलेज जदि कौन प्रकार प्रोब्लेम हुए ताले मुझे एथर रस्टिकेट करदेवी। बाकी तुम्हें बुझिले बालू न बुझिले पेड़ू।